एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में पूनम डोगरा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें I2U2 शिखर सम्मेलन गी वर्चुअल माध्यम राहें संबोधित कीता। सरकार तौले गै मुल्ख भरै च हर घर तिरंगा अभियान दी शुरुआत करग तां जे लोकें गी तिरंगा झंडा फहराने लेई प्रेरित कीता जाई सकै। दक्खनी कश्मीर दे काजीकुंड इलाके च पेश आए दे इक शिड़क हादसे च श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई जा'रदे 25 श्रद्धालु घायल होई गे न। लगातार होआ'रदी बरखा करी श्री अमरनाथ जी दी यात्रा दौनें रस्तें थमां आरजी तौरा पर रोकी दित्ती गेई ऐ। ते जेके बोस ने अज्ज जम्मू खित्ते दे 2022 ब'रे आह्ले 10मीं जमात दे नतीजे दी घोशणा करी दित्ती ऐ। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे I2U2 ढांचे तैह्त भारत, इस्रायल, संयुक्त अरब अमारात, अमरीका पानी, ऊर्जा, पर्यावरण, सेह्त ते खला दे खेत्तर च निवेश बधाने लेई कम्म करा करदे न। उनें आखेआ जे I2U2 ने पैह्ले गै शिखर सम्मेलन च इक सकारात्मक एजेंडा तैय कीता ऐ ते राष्ट्र दे कौशल गी लेइयै ओह् मानवता दी भलाई लेई किट्ठे रलियै कम्म करने लेई अग्गे आई सकदे न। पैह्ले I2U2 सम्मेलन गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे ओह् खाद्य सुरक्षा यकीनी करने ते विश्व स्तर उप्पर विकास पहलुएं गी अग्गे बधाने दी दिशा च कम्म करङन। उनें आखेआ जे केईं खेत्तरें च संयुक्त परियोजनाएं उप्पर कम्म करने लेई इक रूपरेखा तैयार करने उप्पर तौले गै कम्म शुरू कीता जाग। उनें आखेआ जे I2U2 कन्नै वैश्विक स्तर उप्पर ऊर्जा सुरक्षा, खाद्य सुरक्षा ते आर्थिक विकास दी दिशा च जरूरी योगदान दित्ता जाग। केंद्र सरकार 75वें स्वतंत्रता दिवस दे मौके पर सारे देसै च हर घर तिरंगा राश्ट्री अभियान शुरू करोग। संस्कृति मंत्रालय एह् अभियान आजादी दे अमृत महोत्सव दे तैह्त शुरू करोग। गृह मंत्री अमित शाह होरें राश्ट्री झंडे तिरंगे दे मानै च इस अभियान गी मंजूरी दित्ती ऐ। इस अभियान दा मकसद लोकें च देशभक्ति दी भावना गी जागृत करना ते तिरंगे प्रति जागरूकता बधाना ऐ। राश्ट्री झंडे दे इस्तेमाल, प्रदर्शन ते इसी फहराने दे नियम ध्वज आचार संहिता 2002 च दस्से गेदे न। एह् आचार संहिता 26 जनवरी 2002 गी लागू करी दित्ती गेई ही। कठुआ दे डिप्टी कमिशनर राहुल पांडे होरें हर घर तिरंगा मुहिम गी शुरू करने लेई लोड़चदे तौर तरीकें उप्पर चर्चा लेई डीसी दफ्तर परिसर च इक बैठक लाई। बैठक च डिप्टी कमिशनर होरें आखेआ जे आजादी दे 75 ब'रे दे सरबंधै च देशवासियें गी अपने घरें च राश्ट्री झंडा फहराने लेई प्रेरित करने लेई हर घर तिरंगा अभियान चलाया जा करदा ऐ। डीसी होरें इस मुहिम दे हर लोड़चदे पहलू उप्पर चर्चा करदे होई झंडे दी मंग गी पूरा करने दे कम्म उप्पर जोर पाने लेई बी आखेआ। उनें सब्भनें सरबंधी धड़ें गी रलियै इस मुहिम गी सफल बनाने लेई जोर भरेआ। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें देसै च थैलीसीमिया ते सिकल सैल एनीमिया जनेह् बमारियें उप्पर काबू पाने लेई एहतियाती गैं पुट्टने उप्पर जोर दित्ता ऐ। उनें इनें बमारियें कन्नै ग्रस्त बच्चें दी पंछान करने लेई निगरानी बधाने दा सुझाऽ बी दित्ता। हैदराबाद च दूई सरबंधी इकाई ते आधुनिक नैदानिक प्रयोगशाला दा उद्घाटन करदे होई श्री नायडू होरें एह् गल्ल आखी। उनें आखेआ जे निजी खेतर ते गैर सरकारी संगठन इनें बमारियें शा निब्बड़ने लेई सरकार दा सैह्योग करना लोड़चदा। उपराष्ट्रपति होरें आखेआ जे हर ब'रै 10-15 ज्हार बच्चे थैलीसीमिया दी बमारी कन्नै ग्रस्त होंदे न। उनें मीडिया ते सब्भनें सरबंधी धड़ें गी लोकें गी जागरूक करने लेई बी आखेआ। राष्ट्रव्यापी कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर मुल्ख भरै च 199 करोड़ शा बद्ध टीके लाभार्थियें गी लाए गे न। सेह्त मंत्रालय नै आखेआ जे 11,76,000 टीके पिछले 24 घैंटे दौरान लाए गे। इस अवधि दौरान मुल्ख भरै थमां 20,139 कोविड दे नमें मामले सामने आए। इसलै मुल्खै च 1,36,076 सक्रिय मामले न। कोविड थमां ग्रस्त मरीजें दे नरोए होने दी दर 98.49 फीसद ऐ। पिछले 24 घैंटे दौरान 16,482 मरीज जेह्ड़े कोविड थमां ग्रस्त हे, ओह् नरोए बी होए। अजें तगर 4 करोड़ 30 लक्ख 28 ज्हार थमां बद्ध मरीज जेह्ड़े कोविड थमां ग्रस्त हे, ओह् बल होई चुके दे न। मुल्ख भरै च अजें तगर 86 करोड़ 81 लक्ख थमां बद्ध कोविड दे नमूने दी जांच कीती जाई चुकी दी ऐ। पिछले 24 घैंटे दौरान 3,94,000 नमूने दी जांच कीती गेई। भारत दी आजादी दा 75वां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा'रदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवार बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न जेतुएं दी ताल पर्ची राएं कीती जंदी ऐ ते उंदे नां दी घोशणा अगले रोज मंगलवार बडलै आले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गै अपील ऐ जे जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाकै राएं उंदे घरै तगर पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गै एह् बी अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे उंदे सर्टिफिकेट उंदे घर तगर पुज्जी सकन ते मगरा उस सर्टिफिकेट कन्नै ओह् अपनी इक सैल्फी खिच्चियै बी असेंगी इस्सै ईमेल आईडी पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै पूनम डोगरा। अमरनाथ जी दी यात्रा बालताल ते पहलगाम आह्ले दौनें रस्तें थमां खराब मौसम करी रोकी दित्ती गेई ऐ। अज्ज बडलै काजीगुंड दे बदरागुंड इलाके च पेश आए दे इक शिड़क हादसे च 25 यात्री घायल होई गे। होर ब्यौरा साढ़े संवाददाता थमां। घाटी में आज सुबह से ही वर्षा हो रही है। अगरचे आज सुबह बालतल और पहलगाम के रास्तों से श्रद्धालुओं को पवित्र गुफा की तरफ जाने की अनुमति दी गई, ताहम तेज वर्षा के कारण यात्रियों को मुख्तलिफ पड़ावों पर रोककर इन्हें यात्रा निवास कैंपों में रखा गया है। प्रशासन का कहना है कि गुफा के तरफ जाने वाले रास्ते पर फिसलन के बाइस यात्रा को आर्जी तौर पर मुअत्तल किया गया है और मौसम साफ होने के बाद यात्रा दोबारा शुरू की जाएगी। इस दौरान श्रीनगर जम्मू राष्ट्रीय राजमार्ग पर काजीगुंड के करीब जम्मू से बालतल जाने वाली एक यात्रा बस को हादसा पेश आया। काजीगुंड अस्पताल के मेडिकल सुपरिटेंडेंट डॉक्टर शगुफ्ता ने आकाशवाणी को बताया कि हादसे में 25 अफराद घायल हुए हैं, जिनमें से तीन को अनंतनाग जीएमसी अस्पताल रेफर किया गया है। उन्होंने कहा कि सभी जख्मियों की हालत ठीक है। इधर डिप्टी कमिश्नर कुलगाम डॉक्टर बिलाल मोहिउद्दीन भट्ट और एसएसपी कुलगाम डॉक्टर जीवी संदीप चक्रवर्ती ने अस्पताल जाकर जख्मियों की देखभाल की। आकाशवाणी जम्मू के लिए खुर्शीद पडरू। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे घायलें दी दिक्खभाल कीती जा'रदी ऐ ते होर दूए इंतजाम बी कीते जा करदे न। जम्मू कश्मीर board of secondary education, JK Bose ने अज्ज जम्मू डिवीजन दा 10मीं क्लास दे नतीजे अपनी वैबसाइट उप्पर जारी करी दित्ते न। विद्यार्थी उंदी वैबसाइट jkbose.nic.in उप्पर जाइयै अपना रिजल्ट दिक्खी सकदे न। विद्यार्थी अपना रोल नंबर ते रजिस्ट्रेशन नंबर वैबसाइट उप्पर पाइयै अपने नतीजें गी दिक्खी सकदे न। जदूं रिजल्ट दी घोशणा करी दित्ती जाग ते विद्यार्थी अपने नाएं ते रोल नंबर कन्नै बी रिजल्ट दिक्खी सकदे न। इस ब'रे मार्च दी 29 तरीक शा 16 अप्रैल तगर 10मीं दे मतेहान लैते गे हे। तोआईं उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें उनें विद्यार्थियें गी मबारकबाद दित्ती ऐ जिनें जेके बोस दे 10मीं क्लास च सफलता प्राप्त कीती ऐ। उनें विद्यार्थियें दे सनैहरे भविक्ख दी कामना करदे होई बच्चें दे माता-पिता, उंदे शिक्षकें ते जेके बोस दे अधिकारियें दी बी सराहना कीती। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें आखेआ जे शिक्षा मानवता ते विकास लेई पूरा पराता साधन ऐ। असेंगी शिक्षा गी छड़ा पढ़ाई लखाई कन्नै जोड़ने आह्ली अपनी मानसिकता गी बदलना होग। उनें गलाया जे विद्यार्थियें दा पूरा पराता ते स्हेई चाल्ली विकास उसलै गै होई सकदा ऐ जिसलै अपने अस्तित्व लेई शिक्षा दी लोड़ मसूस होए ते विद्यार्थी राष्ट्र दे विकास च महत्वपूर्ण ते सक्रिय भूमिका निभान। उपराष्ट्रपति होरें हैदराबाद च आयोजित इक समारोह दौरान संस्कार सम्मान मन्ने परमन्ने दे भाशा दे माहिर जी नरसिम्हा राव होरें गी दित्ता। इस मौके पर बोलदे होई उनें गलाया जे भारतीय रिवायत ते परंपरा च गुरु दी बड़ी महत्व आह्ली थाह्र ऐ। उनें गलाया जिस चाल्ली नरसिम्हा राव होरें युवाएं गी प्रेरित कीता, ओह् बड़ा गै शानदार ऐ। उधमपुर जिले दे दूर दराजे प्हाड़ी इलाकें चनैनी च हिमायत दी टीम आसेआ प्रधानमंत्री दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल विकास योजना तैह्त इलाके दिएं गरीब ते पिछड़े दे इलाके दिएं कुड़ियें लेई इक जागरूकता प्रोग्राम दा आयोजन कीता गेआ। इस प्रोग्राम च कुड़ियें गी IT industry ते हॉस्पिटैलिटी कन्नै सरबंधत बक्ख-बक्ख कोर्सें दी जानकारी दित्ती गेई। साढ़े संवाददाता अनिल दुबे हुंदे कन्नै गल्ल करदे होई इक कुड़ी ने दस्सेआ। हमारे जो प्रधानमंत्री हैं, उन्होंने ये बहुत अच्छी एक स्कीम लगाई है कि हम बेरोजगार जो लोग हैं, जो इसमें समर्पित हो सकते हैं। प्रधानमंत्री जी का भी यही फोकस है कि हमारे चाहे 8th के बच्चे हों, चाहे 10th, 12th drop out बच्चे हों, जो एक बहुत बड़ा पोटेंशियल है, अगर उनको स्किल्ड किया जाए तो वो इस देश की तरक्की में, अपने अपने गांव की और पंचायत की तरक्की में हिस्सा ले सकते हैं। ग्रामीण विकास ते पंचायती राज मंत्री गिरिराज सिंह होरें आखेआ जे सरकार पानी दे संरक्षण लेई मुल्ख भरै च नेकां स्कीमें दी अमलावरी करा'रदी ऐ। वाटरशैड कांफ्रेंस गी वर्चुअल माध्यम राहें संबोधित करदे होई मंत्री होरें गलाया जे सरकार इ'नेंगी परतियै नमें सिरेआ सुआरने ते पानी दी गुणवत्ता गी बनाई रक्खने लेई कम्म करा'रदी ऐ। मंत्री होरें गलाया जे 141 बिलियन हैक्टर जमीन पर राई-बाई होआ'रदी ऐ ते 17 लक्ख हैक्टर बाद्धू सिंचाई सुविधा उपलब्ध करोआई गेई ऐ। गिरिराज सिंह होरें गलाया जे 3.50 लक्ख हैक्टर जमीन, जेह्ड़ी खाली पेदी बंजर जमीन गी हून राई-बाई लेई त्यार कीता जा'रदा ऐ। रियासी जिले दे दूर-दरेडे ग्रां थिल्लू च लास पस्सियां पौने आह्ली इक घटना च दो लोकें दी मौत होई गेई ऐ। अधिकारिक सूत्रें मुजब पिता मोहम्मद शफी ते ओह्दा पुत्र अब्दुल राशिद दी इस घटना च मौत होई गेई। दौनें दियें लोथें गी बरामद करी लैता गेआ ऐ। ते खीर च मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें I2U2 शिखर सम्मेलन गी वर्चुअल माध्यम राहें संबोधित कीता। सरकार तौले गै मुल्ख भरै च हर घर तिरंगा अभियान दी शुरुआत करग तां जे लोकें गी तिरंगा झंडा फहराने लेई प्रेरित कीता जाई सकै। दक्खनी कश्मीर दे काजीगुंड इलाके च पेश आए दे इक शिड़क हादसे च श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई जा'रदे 25 शरधालु घायल होई गे न। लगातार होआ'रदी बरखा करी श्री अमरनाथ जी दी यात्रा दौनें रस्तें थमां आरजी तौरा पर रोकी दित्ती गेई ऐ। ते जेके बोस ने अज्ज जम्मू खित्ते दे 2022 ब'रे आह्ले 10मीं जमात दे नतीजें दी घोशणा करी दित्ती ऐ। एह्दे कन्नै गै इस बेल्ले दा एह् बुलेटिन समाप्त होआ।